रानी बाटी, टीसा राज बाटी और ठंडी रंग वाली अम्मा बाटी और प्रियंका बाटी और गोपाल सूर्या भौजी बाटी और मेरे साथ राज मिश्रा और राज पियक्कड़ के चैनल नाम बा। और देखा हमारे साथ जुड़ल बा रीता भाभी। और रीता भाभी आज देखा बहुत दिन बाद गावे चल लिखे गाना, लेकिन कैसे कहिए जरा आप सब सुनते हैं। हाँ रीता भाभी गावे।
सब बहुत